मैं छत्तीसगढ़ महतारी बोलत हंव। सुनत हव? मैं छत्तीसगढ़ महतारी बोलत हंव। मोर मन के पीरा ला आज तुंहर आघू म खोलत हंव। मोर हरियर कोरा म तुम उपजेव, बाढ़ेव, अपन पेट ला पोसे खातिर जांगर टोर कमाएव, परिया ला टोर टोर धनहा बनाएव। मैं देखेंव, मोर नगरिया बेटा मन पेज पसिया ला पी के, पानी के अवेजी अपन खून पछीना ले मोर धरती ला सींच के, ये भुइयां ला सोनहा धान के भंडार बना दिन। अपन तन के पीरा ला सुआ, ददरिया, करमा के तान म गूंथ गूंथ के भुलवारिन। पंथी के मांदर संग घुमर घुमर के समाज म बगरे अपजस ला मेटारिन। अरपा पैरी के धार बरोबर अपन छत्तीसगढ़ महतारी के जस अउ महिमा ला जम्मो संसार म बगराइन। फेर आज बइरी परदेसिया के गिधवा असन नीयत मोर हरियर अचरा ऊपर गड़ गे। मोर महानदी के आंखी के पानी बेवा कस झोंका गे। इंद्रावती के पानी मोर बेटा मन के लहू ले लालम लाल हो गे। केशकाल के गहिर घाटी मोर औलाद मन के लाश म पटा गे। आन राज ले लोटा धर के खुसरे मनखे मन देखत देखत नंगरा ले राजा भोज बन गे। अउ मोर सग बेटी बेटा छत्तीसगढ़िया मन गरीबी, भुखमरी के अंधवा कुआं म समा गे। बाहिर ले आके पइधे सेठवा मन छत्तीसगढ़ भुइयां ला हड़पत लीलत आज तुंहर राजकाज ला घलो हड़प दे। तुंहर रजवाड़ा ला नंगा के तुही ला धकियावत धकियावत जंगल म लेग के बोज दिन। आज उही जंगल के मोर कोख भीतर के हीरा, सोना, कोयला, लोहा ला लूटे खातिर मोर भुइयां के लाल मन ला ओखरे जंगल ले मार पीट के खेदे के करिया फरमान जारी कर दिन। आखिर अतिक दुख अउ पीरा ला कइसे सहत परे हो मोर बेटी बेटा हो? मोला तुंहर मन के दुख नइ सहावय। तुमन ला रोवत कलपत देख के मोरो करेजा चानी चानी हो जथे। आन राज के संगे संग परोसी देश ले मारे कूटे आए मनखे मन ला तको मैं तरस खा के अपन कोरा म जगह दे पारेंव। फेर ये मन, ये मन मोर नइ हो सके। ये मन ला ओरवाती म सुरताए के जगह का मिलिस? आज परछी बरवट होत इन तुंहर माई खोली म खुसर गे। अउ तुमन ला धकियावत तुंहरे घर कुरिया ले बाहिर निकाल दिन। मोर दयालु मयारू छत्तीसगढ़िया बिटवा हो, अब अउ कतेक बर्दाश्त करहू? कब अपन हक अउ अधिकार बर सूते नींद ले उठ के बीच गुड़ी म सकलाहू? तुंहरे घर म तुंहरे दुर्गति ला देख के अब अउ नइ सहन होवय। मोर छाती तुंहर पीरा ले छरियावत हे। मोर छत्तीसगढ़िया बेटी बहिनी के ऊपर होवत परदेसिया के अत्याचार कब तक सहंव? मैं कइसे चुप रहंव? मैं कइसे चुप रहंव? मोर कोख ले अवतरे बीर नारायण, गुंडाधुर, बीर प्रतापी बालक दास, परसराम यदु असन जोइधा मन अपन जीवन काल म बइरी परदेसिया के धुर्रा छड़ा दिन। आज मोर हजारों बेटी बेटा मन किरिया खाके, हाथ म लउठी अउ मुड़ म पागा बांध के मोर रखवारी बर निकलथे, त मोर मस्तक गरब ले ऊंचा हो जथे। जब अपन अस्मिता अउ स्वाभिमान के बाना बांधे क्रांति के सेनानी मन गरजत निकलथे, तब परदेसियावादी निजाम जेल म धान के डेरवाए के हिमाकत करथे। मैं कहिथंव, जब अपन हक के लड़ाई बर तुंहर पुरखा मन जेल, तोप अउ फांसी ला नइ डर्राइन, त झन भुलाहू। तुंहर धमनी अउ सीरा म तो ओखरे लहू बोहावत हे। मोर बीर बहादुर बेटा हो, करोड़ों छत्तीसगढ़िया मन के परान ला तुम बचा लो। खेत अउ खलिहान ला बचा लो, घर कुरिया अउ मकान ला बचा लो। तुमला छत्तीसगढ़ महतारी के छाती के गोरस के किरिया, मोर आन बान अउ शान ला बचा लो। मोर नदिया, तरिया, जंगल, पहाड़ के ऊपर जे परलोकिया के गड़े आँखी, हेर के वो आँखी गटारन तुम बना लो। कब तक पछुआए रहू, कब तक पछुआए रहू? अब तुम अगुवा बनव गा। नंगत लूटे हे हक ल तुंहर, नंगत लूटे हे हक ल तुंहर। अब तुम बघवा बनव गा, अब तुम बघवा बनव गा। ShareChat।